इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। Subscribe now and press the bell icon. Never miss. फिल्म आई रहे वो फिल्मिया के नाम रहे कि देवरा बड़ी सतावेला के करा के तहरा बाबूजी के इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। लॉकडाउन का Subscribe now and press the bell icon. Never miss. रुको जरा सबर करो। ऐसा कि इतना ना बिटोर लल बलो कि 2-4 महीना लॉकडाउन रही अपन छीटत रही लो हालो के आमदनी में कोनो कमी नहीं के। दादरा म्यूजिक 200 रुपया पुरस्कार माला नहीं खे कि हम माला दी गमछी हम दे नहीं सकल एक गो बार चैनल वाला भाई ढेर आइल बलो संगे संगे गौरव म्यूजिक इतना 2-3 गो खोल ले बड़े हम एक गो जानत नहीं है। 500 रुपया पुरस्कार देने गौरव म्यूजिक के घरी आमदनी बढ़ल भी है भगवान बनौले रहो। भिखारी बाबा लाइव पागल म्यूजिक के गौरी आइल बा पागल म्यूजिक ना मिली बबुआ चिल्ला ना मिली बहुत बहुत पुरस्कार ना मिली तो हर अब एगो म्यूजिक बोली वाला बाबा माचल बनी है अच्छा बाबा के नाम हो खो स्ट्राइक मारी तो एकरा पर ना दी पैसा रह लगे तक खुदरा छोड़ लेना हो खो बाबा ना हेलो का सवेरे अपना सब विदाई डीजल के दाम कम से कम दे दियो भैया। तब का बोलिए साहिल बोलो चैनल वाला ही रहो जानता नहीं अपना से बोले थी तो 2500 में एगो चैनल वाला कमरा लाइव तेनु अपना से डीजल भरवा दिया ना तो ये लोग ना तो हमरे के दे दियो। हां तब का हमनी के तब ठीक दिलदार एगो देखो परिवार भर में तू हमारा मन लायक तू ही बाढ़ अभी ना जे हमार बेरा होई तो सूत मत रहियो ऊपर जागो रहे के बाद। हां तब का हमारा मन लायक भैया तू ही बाढ़ जा भैया भगवान तारा के अमर बना दिया हमारे के मोइबे मत करी भैया हम जियते रहे तार बाबूजी कहले हम पंडित जी बाबा हई जाए तो कोनो बात नहीं कटिंग अच्छा कइला हलो ब्यास हो का हाय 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 कोनो बात नहीं घरी ब्यास लो झाल बजावता लॉकडाउन में कोनो बात कोनो गावे लो हां गाइले जिला कौन पड़ला सारण सारण जिला कही बाड़े बहुआरा मलमलिया कौरी है नहीं है नु जी जी गोनोई गावे लो गाइले सटा चलेला चलेला लोग बुलावेला बुलावेला जाके गा देलो गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग का श्राद्ध में बड़ा हरामी हो। इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। Subscribe now and press the bell icon. Never miss. में लागल बा हां दीदी बैना लो है बैना लो बैना का जाने मुंगला के बाद हमारा भेंट तरह से ना हो हां तब का बैना में से दी थोड़े 101 ना दिया लाई में मुंगला में ना शुभ 101 100 गो दिया हां पहला मोदी जी वाला हो ले लो धर तो बबुआ लेवा के बगलिया में खस दिले लो ले लो एगो एक बा औरी सटले दूगो जी ले ला भाई अब साफा देता नहीं ले लो सफाई तोहरे होई ना लेबो ना एकांत में नहीं खा लेता लोग के सामने लेबो मत कर और सही जाने की ई सही बात कहता नहीं चुटकुला ना है चाचा। एक बेर का भल के सही बरखा गेल प्रोग्राम में गोपालगंज प्रोग्राम रही अपना बाबूजी के संग गोर ले अंदर ब्यास के अच्छा सबे खाली हॉल रबर का आई बेचारू खइले ना रहले हमार मलकिनिया नैहर गई रहे हम जाने कि रूम में ना गर्मी के दिन वो सौरे में चित्ते सुतल बने हाफ पैंट पे अच्छा तले जाए खुलवाओ तरह दरवाजा सबे ऊपर जाके सुत गइल सामाजिक रूम बा टॉयलेट के कहीं के नहीं खे इतना साफ सुथरा रखे लो समझ रहे हो आप समझ रहे हो। जय हो एजा से सफरा के वाला गोइल घर अब जानी की कहता लइको के मौसा मौसा साढ़ू का लइका हमें नहीं हां जाई भगवान रुआ के बनौल रुआ खाली जागल रहा हमरा संतोष बरुआ के देख के लवण मौसा अब हमरा कहले के मौसा हम कहे बेटा बोलो बोला ललन भैया नगेंद्र भाई हमरा ललन भैया के सुपुत्र मानी बहुत बहुत शुभकामना बा अब जानी देवेंद्र भाई तो अपन समाजी लेके सूत गइले हमरा कहता के मौसा मौसा कहे का बेटा बोला आ तो हम कुछ खइले नहीं कि सबे खा लेले बा अरे हम बेटा कहे पागल हमर मेहरारू नहीं हो गेल भी हम तो खुदे उपास से सुतल बानी
बन अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए। ऊपर से सुतल बने बनाओ कि हम लंगड़ गोल लेके परथन ले हम कि आटा सा न बताओ ना बताओ। बनावे आवेला कहले कि आवेला अतना आटा चना के सतुई लहसुन मर जाए एगो छोटहने आदि के टुकड़ा रहे ले बाबू सजाओ तो लिट्टी लगौलस जाए कि लिट्टी 5 गो भइल बबुआ बबुआ हल्ला कर बोलो तो डिस्टर्ब होई हमारे स्टाफ के हुआ और बढ़ गेल बका एगो जन्नी हम राजपूत के ओहिर के जलसा तबले ना शोभेला कबले जल एक आदमी के मुंह में खून ना निकल जाओ फैटा फैटी को राजपूत ओहिर के बारातों में मारना हो के तो शुभ ना ए जे हल्का है करे के बाद नकलो लुकलो तनी बार पोर के बैठा देबे डिस्टर्ब प्रोग्राम नहीं करे 5 गो लिट्टी भइल मालिक हम कने बेटा 3 गो हम खा लेता नहीं 2 गो तू खा लो हमरो भूख लागल बे चुप रहो हम 3 गो खाएम हम बनौले बानी हम कहीं हमर पूंजी लगल बा हम ना खाएम 3 गो अतना हम 3 गो खइबे करिले 3 गो हम कहते काम करो सूते के तो जे निमन सपना देखी 3 गो खाई आज बाउर देखी 2 गो खाई तैयार हो गइले रुको जरा सबर करो। सूत गई नहीं जा 3 बजे भोर में होइले जागता रहे हां बेजी मौसा मौसा उठो मर दे ना लिट्टी गमला में धइल बकबे से उठो मौसा सपना देखले रहले अपना से निमन बनाए कहे करे कहले कह हम कहीं हम निमन नहीं की देखले पहले तू ही कह कही कहत रहे कि जीव आंख लागल हो इंद्र के इंद्रासन से 4 गो पोरी अइली हस अच्छा हमरा के हाथ पर बैठा के ले उड़ गइली हस स्वर्गलोक में गइनी हस शैम्पू लगा के नहवैली हस अपना हाथ अच्छा कल से चलिए इंद्र भगवान देखले कहले आई ना आसन ग्रहण करी जेऊ बैठे गनी सिंहासन पर सिंहासन धरे वाला रहनी हो तले अंगे टूट गइल हम कोने तार सपना तो बहुत निमन बा अभी जान ले कि 3 गो हम खाए बेजी अपन रुको जरा सबर करो। कोई मत पूछो कहीं ना कहीं कहे जेऊ सुतनी हनी हतवा तलवार ले ले अच्छा आ काली जी छतिए पर बढ़ गेले कहत कि उठ लंगड़ा हम कहने माता जी गोल लागी ले उठ लंगड़ा लिट्टी रोता तबे से खइबे कि ना कने माई सपना देखेगा चुप गर्दन अबे काट दे अभी सूखल बता का कइल कने कहली है कि 5 एक सूर्य खाए के रुके के नहीं खाए का कइल कने बबुआ हम तो मुंह के डरे सधत ना रहल ना कि 5 खा गइनी बड़ा हरामी हो बेटा खा गइनी अच्छा अभी जानलस कि अब तक खाइए गइल बड़ कहले जाए त मौसा जाए द कनियो भर छोड़ ल हक बनू चोखो सतुइयो बोर के खाए के कुल उठा के 5 खा गइल चोखो हां तो कहले कि जाए त अब तक खा गइल कर दे जय हो बहुत बहुत पुरस्कार आई राय परिवार के हार्दिक अभिनंदन करते जा भोला दानी बनौले नहीं तो भी कहता कि अच्छा जाए दो खा गइल मौसन हो हां काली जी आई रली हो हां तने जगा के तारा दर्शन ना करा देला हमरो के अच्छा के तारा के परिया लेके उल्ली हसो हां तने जगा के हमरो पुली वाला गुड़वा खंगहरवा ना देला ठीक हो गई रहते ही लगल इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। Subscribe now and press the bell icon. Never miss